शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त नारी नहीं आय, नारी नहीं आय त लइका नहीं आय, लइका नहीं आय त मैं मरंव नहीं, अउ नहीं मरहूं त देवता मन ला मैं दुचरहूं। यहाँ वो तर्क लगाय हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? शंकर जी के पत्नी सती, वो मइके में जाके मर गे। जे जादा दई घर, दई घर कथे ते मरथे। अउ तुमन ला कहा, उमन तो अपन दई घर में हे, वो ददा मन। तुमन अपन अपन दई घर ला छोड़ के आए। कई झन माता मन हर बात में अपन दई घर के बड़ई मर गे। हमर माँ, हमर माँ, वह बोलेरो ले हे ते हमर माँ घर। अब तोर माँ घर ले हे भाई, तोर बर थोरे ले हे। हर चीज में गरीब घर के बेटी अमीर घर जात, अमीर घर के बेटी गरीब घर जात, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताव। त हर चीज में कई झन माता मन अपन दई घर के बड़ई मर गे, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे, अउ नी सके ते ददा मन भदा भद देथे, हो जाओ।